नमस्ते, प्रणाम, स्वागत बा रउआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सब खातिर एगो रंगदारी संग लेके आ गइल बानी भोजपुरी में। बिल्कुल नया कंपोजिशन, नया मैटर। उम्मीद करते हैं रउआ सब के नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी करते हैं तो 100% बाकी गाना बज जाई। अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, गाना अगर बढ़िया नहीं मिलत रउआ के, तो रउआ अगर आ गइल बानी केपी राज के चैनल पर तो चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, बेल आइकन प्रेस कर दी कि सबसे पहले नोटिफिकेशन रुआ के मिले। आई देखी गाना कैसे बा। बिल्कुल खतरनाक मैटर, बिल्कुल ब्लास्ट मैटर बाई रंगदारी सॉन्ग। आई देखी गाना कैसे बा। कि गोली बारूद से खेली हम रोजे, काटा दुनाली घूमिले लेके सोझे, हई रंगदार जिला के रहीले रोजे पार्टी में, मारब सिक्सर के 6 गोली छाती में, लेके राइफल घूमिले राती में। आई देखिए कि कौना धुन में गावे के बा, कैसे गावे के बा, वह सबके हम बतावत हैं। कि गोली बारूद से खेलिले हम रोजे, कांटा दुनाली घूमिले लेके सोझे। हे सुन कि गोली बारूद से खेलिले हम रोजे, कांटा दुनाली घूमिले लेके सोझे, होई रंगदार जिला के रहिली रोजे पार्टी में। कि होई रंगदार जिला के रहिले रोजे पार्टी में, मारब सिक्सर के 6 गोली छाती में, लेके राइफल घूमिले राती में। मारब सिक्सर के 6 गोली छाती में, लेके राइफल घूमिले राती में। तो उम्मीद करते हैं रउआ सबके मैटर बहुत पसंद आयल है। अगर ये गाना के रउआ फुल लिखवाल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकिले, व्हाट्सअप कर सकिले। लेकिन भैया ये गाना के चार्ज लागी, रउआ के फुल गाना मिल जाए। बिल्कुल उचित चार्ज पे रउआ के फुल गाना मिल जाए। इससे पहले कहो भैया कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक भइल तो क्षमा चाहतन भैया, ऐसे कि हम गायक ना हैं। रउआ सबके खाली आधार से बता सकतन कि हाँ कैसे गावे के बा। ये रउआ ऊपर डिपेंड करता है कि रउआ कितना बढ़िया से गा सकिले। जितने बढ़िया गायब गाना के उतना बढ़िया से और गाना ही बाजी। तो उम्मीद करते हैं रउआ के बेहद पसंद आए मैटर। तब मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए अनुमति चाहते हैं। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।